संगवारी हो, देख सकत हो, हमर मन के, हमर मन के नहीं भाई, एकर साहबजादा के बिरयानी आ गे। जय जोहार संगवारी हो, राम राम। आप मन देख सकत हो, हमर घर के सामने के नज़ारा कितना सुंदर दिखत हे, कितना धुआं धुआं होथे। यहाँ पर सामने च में तालाब हे, देख सकत हो आप मन। ये तालाब के हरे संगवारी हो, अउ वहाँ पर शिव मंदिर के चौड़ी हे, कितना सुंदर लगथे। अउ यहाँ पास खेत हे, खेत से भी धुआं धुआं आथे। अउ ये हमर घर के फूल, गेंदा के फूल, इतना सारा हे, देख सकत हो आप मन। राम ह सोए हे, देखो, एकन के बाद में उठ जाही ओहू ह। मैं उठथों तहन उठ जाथे उठे बर। कितना सुंदर लगथे ना, कितना क्यूट लगथे ना सोते हुए। देखो, आप मन देखो हमर घर के गेंदा फूल। ठंड के मौसम में गेंदा फूल कितना सुंदर दिखथे ना, लगभग सभी के घर पाए जाथे। ये हरे हमर घर के भाटा पेड़, आप मन देख सकते हो कितना सारा फले हे। और यहाँ से बहुत सारा साग हमन खा भी डले हन, देख सकते हो आप मन। एक इधर भी देखो, अब ये वाला देखो कितना बड़े हो गए हे। ये दे, एल तोड़हूँ आज, कीड़ा लगत हे शायद। ये दे, ये दे और हे, छोटे छोटे हे बाकी मन तो। बहुत सारे हे संगवारी हो। यहाँ पास और एक पेड़ हे, ये दे, और ये धनिया पेड़ हे, ये गुलाब के पेड़ हे। ये ह गुलाबी कलर के गुलाब हरे, एक बार फूल चुके हे। अरे वाह, एती भी हे संगवारी, ये दे, यहू बड़े जान हो गे, एला भी तोड़हूँ। और ये साइड भी हे गेंदा फूल। संगवारी हो, अब हमन हमर अंगना ला झाड़ू लगाबो। आप मन भी सुबह सो उठ के ऐसे झाड़ू लगाथो का अपन अंगना ला? बताहू मोला। चलो, मैं ह लगाथों, लगाए के बाद मिलहूँ आप मन ला। है तो अंगना मोर एकदम छोटे से, ये दे, इतना ही खत्म हो जाथे। लेकिन सो उठ के हमर डहन अंगना ला झाड़ू लगाथे। चलो। मैं ह झाड़ू लगा डलेंव संगवारी हो, देखो आप मन। अब चल बनाथन चाय। अब मैं ह काली रात में दूध ला गरम करे बर भुला गे रहेंव, फ्रिज में रख दे रहेंव। वैसे तो खराब नहीं हो होही, लेकिन खराब हो गे होही तो चल देखथन। दे गे हे अरसू, ओकर बहिनी नीलम, ओकर दादी, देखो कइसे देखत हे। अरसू! ओए! हाय बोल दो, हाय। चाय ह बनत हे, तब तक मैं ह चावल भी निमार लेथों, साथ साथ हो जाही। काबर मोला भी दुकान जाना रथे, तो मोला ना बहुत लेट हो जाथे संगवारी हो। और अभी बजत हे 7:15, तो लगभग 9 बजे तक मोर खाना पीना बन जाही और मैं तैयार भी हो जाऊँ। कोशिश तो यही करथों कि जल्दी जल्दी करे के, काबर मोला भी दुकान जाना रथे, लेकिन घर के काम, बच्चा ल देखत देखत ना कइसे समय बीत जाथे समझ नहीं आय। और अभी के जो ठंड के दिन रथे ना, वो छोटे भी रथे, ओकर सेती बहुत जल्दी जल्दी बीत जाथे। तो चलो, अब मैं चावल निमार लेथों, तब तक चाय भी बनत हे, मोर दोनों काम हो जाही। चाय पियत पियत मैं चूल्हा भी जला लूँ, फिर चूल्हा में चावल ला मड़ा दूँ, फिर दूसरा काम करहूँ। ऐसे ऐसे करथों संगवारी हो मैं ह। चलो देखथन। वैसे तो एम ज़्यादा कचरा है नहीं अभी के में, बट एक बार देखे ल लगथे। ये दे मैं देखत हूँ, और अभी कुछ समय में ना राम अभी उठ जाही, फिर राम ला भी देखे लगही। राम ला तो वैसे ओकर दादी खेलाथे, ओकर भाई भी रथे साथ में, और अभी तो ओकर बहन मन भी आहे, ओकर बुआ के लड़की मन ह, ओकर बुआ भी आहे, तो ओकरे साथ ही खेलत रथे। अभी उठ जाही, ओकर पापा भी आ जाही, 9 बजे तक आ जाथे ओकर पापा भी। मैं खाना बनाहूँ। ये देखो संगवारी हो, मोर सुपा ह भुलका हो गे हे। नवा सुपा ले लगही, एक ठन हे सुपा, ओमा अच्छा से फुनाए नहीं करके मैं ओला ज़्यादा यूज़ नहीं करूँ। अउ मैं ह कोई फैंसी लाइफ स्टाइल नइ जियों संगवारी हो, आप मन जैसे नॉर्मल ही लाइफ जीथों मैं ह। बस घर के काम, बच्चा, फिर दुकान हे मोर एक ठन, वहाँ जाथों। अगर आप मन ला भी ऐसी, अगर आप मन मोर से रिलेट कर सकत होहू, तो मोला सब्सक्राइब कर दू और मोर वीडियो ला लाइक करहू और वीडियो कैसे लगिस बताहू। ये मोर पहली व्लॉग हे, मोला तो कैमरा भी धरे नहीं आए, देख सकते हो आधा मोर सर कटत हे, आधा अउ कुछ होत हे, लेकिन मैं कोशिश करत हे कि मोर जो लाइफ हे, ओला मैं आप तक पहुँचाऊँ। अगर आप मन भी मोर जिंदगी से, मतलब, थोड़ा भी रिलेट कर सकत हो, तो प्लीज़ मोर चैनल ला सब्सक्राइब करहू और मोला आगे बढ़ाहू, और मोर वीडियो कैसे लगिस हे आप मन जरूर बताहू। आप मन छोटे छोटे गलती ला नज़रअंदाज करहू संगवारी हो, धीरे धीरे मैं अपन काम में इम्प्रूव होहूँ, कोशिश करहूँ। और मोर कैमरा क्वालिटी भी अच्छा नहीं है, तो अगर वीडियो कुछ भी आही तो स्किप मत करहू, मोर वीडियो ला पूरा देखहू और मोर प्यार दुलार बनाए रखहू। कैसे मैं आवाज दे रही थी तो कैसे आवाज नहीं दिया है? पहले बता, पहले बता। हाय बोलो, हाय। पहले राधे राधे बोलो, राधे राधे बोलो। दो कैसे बोलते हैं राधे राधे? ओए, राधे राधे बोल, चल अच्छे से बोल। चल दीदी को भी बोलवाना, इधर आ। ए हरे राम अउ अर्सु के दीदी, अउ ए हरे ओकर दादी। बोल दे बेटी, राधे राधे बोलो। राधे राधे, राधे। अर्सु, दीदी को करवा बेटा, राधे राधे। जाना, पास में जाना। चलो, राधे राधे करो। हाँ, अच्छे से करो दीदी, बोलो। राधे राधे। अच्छे से बजा। फूल दे दे बेटा, दीदी को फूल दे, जल्दी दे। हाँ, तोड़ उसको, तोड़। ये लो दीदी बोलते हैं। पकड़ो बेटी। ये ले, पकड़ो। सिया, फूल पकड़ो। Thank you बोल दो। अरे वाह। फेंक दिया बेटा, ये दे दीदी रे। पकड़ो, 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 पकड़ो। ऐसे पकड़ते हैं रे। अय्या। कौन है अर्सु? या। हैं? दीदी। दीदी है ना? हाँ, चल किस्सी कर दे दीदी को। और मत तोड़, जय बाबा के में चढ़ाएंगे ना हम लोग। हमन चढ़ाथन ना जय बाबा के में? नहीं। नहीं चढ़ाए? आप नहीं चढ़ाते? चढ़ाते हैं बेटा। चल दीदी को किस्सी कर, जल्दी कर। अरे जम्हा रही है, अरे वाह, किस्सी दे दी अर्सु तो। बाय बाय बोल दे अर्सु, बाय बाय। बाय बाय। मेरे को बोल, इधर बोल, सबको bye bye. Bye bye guys बोल। गाइस, बाय बाय। लल्ला उठ जा। राम, राम बेटा, उठ जा सोनी। देखो तो दीदी लोग उठ गए हैं, उठ जा, उठ जा, उठ जा। उठ जा बेटा। सोनी, वो भाई आई है, भाई आया है, भाई। आतू भाई आया है, उठ जा। देखा तो, ये कैसे सोवत हे अउ। एक तो उठी ते 6 बजे, नहीं, 5:30 बजे, अउ अगर वो समय भी नहीं उठी तो 8, 8:30 बजे उठथे संगवारी हो। देखो कितना उठाओ फिर भी सो गया। ले सो जा बेटा। ए दे संगवारी हो, मोर चूल्हा जल गे हे, अउ मैं चावल भी चढ़ा डले हों। अब एती सब्जी मैं काटत हंव, आज मैं बनाहूँ लाल भाजी और दाल। उठ गे बेटा रानी, चल राधे राधे बोल दे, जल्दी बोलो लल्ला, राधे राधे बोलो, जल्दी बोलो। भाई जाएगा? अच्छे से बोल, भाई जाऊंगा बोल। लल्ला, देखो, कहाँ जाएगा? कहाँ जाएगा लल्ला? किधर तो, किसके पास जाएगा? किधर, किसके पास जाएगा? भाई के पास जाएगा? मम्मा किस्सी दे फिर जाना। चल, अब जाएगा? ले जाऊँ आपको? चल, मैं लेकर भाई के बोलो दीदी को। लल्ला, राधे राधे बोलो। राम, दीदी के राधे राधे बोल। ए हो हो। हाँ, भाई का है ना? हाँ, जा भाई को राधे राधे बोलना। मम्मा को बोल, मम्मा राधे राधे बोल। माँ बोल। राधे राधे बोल ना तो। मोरे हरे, लेकिन ये आई वाले हरे। मैं डब करे रहते वाले। बोलो अर्सु, आजा बेटा, राधे राधे बोलना। ए डोकलिया, आ फिर आप सब, आपको ना सब जने देखेंगे। दिखता है, देखा है ना, दिखता है ना। ये क्या चीज है, बता, जल्दी बता। हाँ, बाजा बजाई। अरे, नहीं बजाते ना, पहले सबको हाय बोलो ना, सबको हाय बोल दो ना। आप देखे थे? अरे, किसके फोन से देखे थे? आप भी दिख रहे थे नहीं भाई के साथ? हाँ, तो आपको भी सब जने देखेंगे बेटा। ये है राम और ये है, क्या नाम है आपका? उत्कर्ष। और ये है इसकी मम्मी, मेरी जेठानी। और ये है मेरा पिल्ला। ले चलो, हाँ चलो, डांस करो, डांस करो, जल्दी करो। कमर पे हाथ रख के नाचू करके दिखा दे, नया सीखा ना। हाँ चलो, चलो राम, आप भी करो, आप भी करो। हाँ, हाँ, ऐसे ऐसे करके डांस करते हैं। भाई रखा, वैसे रख के नाचू करो। हाँ, वो देख। चलो आप भी करो लल्ला। ओहो, मैं डालूंगी फिर देखना, ठीक है? कैसे देखेगा? मोबाइल से देखेगा नहीं? फिर सबको बोलना, ठीक है, हाय, मेरे चैनल को सब्सक्राइब कर दो, बोलना ना। क्या बोलेगा? क्या हुआ? चाय पिएगा नहीं? देख मम्मा चाय बना रही। नहीं, टोस्ट खाबो, चलो। टोस्ट खाबे? हाँ। और भाई ला नहीं देस? नहीं। भाई नहीं खाता ना? नहीं। हाँ, भाई को नहीं खिलाते, ओके? नहीं। हाँ। क्या हो गया, क्या हो गया? रो क्यों रहा है? जल्दी बता। क्या दूं? ओ देख तो मम्मा क्या कर रही है टुकली, देख तो, देख तो। दीदी बोल दे। हाँ, बेन, दीदी बोलो। बेन। ये है इसकी बेन। कौन है? कौन है? दीदी है, दीदी। अरे देखो रे। अब ये है टुकलू। क्या कर रहा है टुकला? जा मम्मा आम खिलाएगी, जा जल्दी जा। नहीं देती मत, चाय तो सब। चल चल चल। नो नो बोल दे, नो नो बोल दे। हाँ, नो नो। नहीं देती। क्या खा रहे हो राम? क्या दे दे? कहाँ जा रहे बेटा? चल खा। क्या खा रहे हो वर्षु? क्या निकाला है? जल्दी बता। बिस्किट है ना वो? क्या चीज है? क्या खा रही है भांची? नीलम भांची, देख इधर देख, मामी देखो क्या खा रही है। क्यों पकड़ा है लल्ला उसको? बैठो बोलते हैं भाई, बैठो यहाँ। क्या हुआ? वो देख, वो देख, बाइक। क्या था? बाइक। क्या था हर्षु? क्या था बेटा? बाइक। बाइक बोलो। बलाच बोलेगा? कहाँ जा रहा है? भुंड चला ले जा रहा है। ये क्या चीज है? कार बोलो। क्या था राम? कार। ये हरे 6 नंबर के जूती। अउ देथों बाबू ला। हाय बोल पहले। अउ ये सेखिया मोर लइका। देखो ना, हाथ में जेब ला हाथ में धर के घूमत हे। दिखा लल्ला, किस में रखा है हाथ को? एमे क्या, क्या चीज में रखा है? पैसा रखा है, दिखा पैसा निकाल के। नहीं है, उल्लू बनाया रे। क्या बनाया है? ओहो, हाथ को जेब में रखा है नहीं? क्यों रखा है? गरम होने के लिए। हाँ। और कहाँ है भाई, कहाँ है? कहाँ है? इधर कहाँ है? इति चलत हे। किधर गया है? किधर? तो अच्छे से बोल। आया था। किधर गया म्याऊं? इधर गया? कैसे भगाया उसको? देख, मेरी तरफ देख के बता, कैसे भगाया? क्या आई था लल्ला? कैट I थी, कैट? कौन आई थी? क्यों कर रहा है बेटा उसको? अरसू, क्यों कर रहा है लल्ला? गिर रहा है ना वो दे। ये दे। दिहाड़ी मजदूर करत हो का तुमन ह? हैं? गिर रहा है ना बेटा। No, no. Ram, आप चप्पल भी नहीं पहने हो? चप्पल भी नहीं पहना। नहीं पहने हो? नहीं पहने हो। गड़ेगा। गड़ेगा। भाई, मत करना। लल्ला, अरसू, मना कर भाई को। No, no. चला इधर ला, भाई को इधर ला। अरसू, भाई को इधर ला। देखा तो संगवारी हो, नान नान हे, तिहाँ ले बात नहीं सुने कुछ कन। कितना मना कर डालेंव मैं, मत कर, मत कर करके, देख कैसे टाइप के गिरात हे दे, रेती ला। अउ दोनों भाई, अब ये तो राम तो चप्पल भी नहीं पहने हे, गड़त नहीं होही एला ठंडा ठंडा में। पता नहीं कब एमन सुनही, आजकल के लइका मन सुने नहीं कुछ भी बात ला। देखा तो कितना जोर जोर से करत हे, पूरा रेती गिट्टा, का बोलथे एला, पता नहीं का बोलथे, मैं भुला गेंव। ते देख ना, ये पूरा खसकत हे, ये देख। अरसू, नहीं बोली ना बेटा, भाई को भी मना कर, चल इधर आ, चलो इधर आओ, राम इधर आओ, लल्ला, बोलो। ये तो आगे संगवारी हो, देखा तो इधर, लेकिन ये हा नहीं आए बेंदरू हा। भाई नो नो बोलो, राम। कहाँ है म्याऊं, कहाँ है? कैट बोल, कैट। कैट बोलो। गिर जाएगा अरसू, इधर आ बेटा। देखा तो संगवारी हो, इका मन के मस्ती, मस्ती नहीं रुकनी चाहिए। दे बुआ करके पथरा ल धर के जावत हे। अब जान देना है ना भैंसी। देखा तो संगवारी हो, एकर बाप आते ही एकर लाड ला क्या पकड़ा है? बब पकड़ा है। पानी पिया दिया चाचू को पानी। देखो संगवारी हो, मोर पति देव आ गे अउ पानी भी पी डलिस। हाय बोल दे पति देव, आप भी बोलो हाय। हाय। दे। बोल। देख सकते हो संगवारी, मैं तैयार हो गई अपन दुकान जाए बर। ठीक लगत हो कि नहीं बताओ? ठीक है। अरे मोर बच्चा देखो, क्या दे दूं? क्या दूं? जल्दी बता, क्या चाहिए? मोबाइल चाहिए? क्या देखेगा लल्ला? क्या देखेगा? मम्मा। मम्मा देखेगा? पहले बता, क्या देखेगा? क्या देखेगा? क्या देखेगा? अच्छे से बोल, क्या देखेगा? चलो वहां पास देंगे। नानी देखेगा? नानी आती है मोबाइल में? हाथी देखेगा? ओ, देखो संगवारी हो, मैं एला दे रहे हूँ हलवा, लेकिन ये नहीं खाइसे। अरे मोर पति देव। पोलो, पोलो, पोलो हो गया क्या? चल दे। क्या चाहिए? भात, भात खाना दे। बिछाना था। ये यहाँ है, सोफा के साइड में। क्या मोबाइल किसका है वो? पापा। पापा का है, तो पापा से मांगो ना। देखो मोबाइल के पीछे कितना पागल है यार। पहले मोला मांगिस, मैं नहीं दे हूँ। फिर अपन बाप से मांगत हे। अरे मोला बतात हे कि पागल नहीं बोले, दीवाना बोलथे, दीवाना है मोबाइल में। ये छोटा सा लड़का दीवाना है। चल संगवारी हो, हमन खाना खात हन, आप मन भी खाओ। टाटा। चलो संगवारी हो, अब हमन जावत हन हमर दुकान। आ देखो, काबर रोथे हा, काबर एकर पापा एकर मोबाइल ला धर लिस। चल, चल, दुकान जी बेटा। आ देखो, कौन है ने? लल्ला कहाँ जाएगा? जाएगा ना दुकान? हाँ जी बोलो टुकली। ये हमार पैकिंग सैकिंग हो गए, राम के स्वेटर, हमार टिफिन इफिन धर के जाथन संगवारी हो। चलो जाबो अब। राम हो गए तैयार, ए दे बाइक में बैठ गए। दादी को बुलात हे ओ दे। आओ बोलो लल्ला, आओ बोलो दादी, आओ। टाटा कर दे लल्ला दादी को। राम, टाटा कर दादी को। टाटा। बाय नीलम भांची, टाटा कर दे। बाय करो लल्ला राम, बाय बाय। जरा गाड़ी चला रहे हैं लल्ला। हैंडल पकड़, हैंडल पकड़, हैंडल पकड़, हैंडल पकड़, हैंडल पकड़। देखो संगवारी हो, राम ह सामने में बैठे गाड़ी चला अब गाड़ी के हैंडल पकड़ ले, अब गाड़ी चलाही, देखत रहू आप मन हा। लल्ला गाड़ी चला के दिखा दे, अच्छे से पकड़ लल्ला हैंडल को। पापा छोड़ दो। देखो संगवारी हो कैसे चलाई है। ये दे देखो, राम चला रहा है गाड़ी। देखो, अब मोड़ी भी, मोड़ भी डली। बाप रे, मोड़ भी लिया लल्ला। देख सकते हो संगवारी हो, पता नहीं बड़े बाढ़ के एरोप्लेन में मत भगा दे। राम ह जात हे अपन दादू घर संगवारी हो, देख सकते हो डांस करत करत। ये ह दिन भर इंचे रथे, अउ हमन जाथन दुकान। ये अपन दादी दादा सन घर में ही रथे इंचे। ये दे हमर घर के धान। आप मन के धान लुवाई होगे का? जरूर बताहू। कहाँ है लल्ला? दादू कहाँ है? माँ बोल, माँ। क्या कर रहा है? नहाए नहीं ना, धोए नहीं है। मुंह पर मीनू भैया। आम खा के आ रहा है ना टुकली? नहीं, नहीं, आप लोग नहलाओगे। कहाँ नहाई? पापा जाएगा? दादू कहाँ है? दादू, दादू कहाँ है? पकड़ना रे, खाबे नहीं खाते, पता नहीं। तो ऐसे नहीं करत, नहात काय करत दादा? जाम के साथ में दिखा कर था। मैं का करूँ मैं तो? नहीं खाता। पा। आ जा। ए दे मोर चाची सास घर के जाम पेड़, एमे फरे हे जाम। अबे अरे राम के दादी, सुबह कन वाले महतारी, रात कन वाले महतारी में हरों। राम के दादा करत हे दे बरस। हाय कर दे दादा, हाय कर दे चाचा। ये दे, अउ फले ए जाम। दिखा, कहाँ है? ये दे जाम। ये हरे राइस मिल, देख सकथो आप मन। भाजी एकदम पूरा लाल लाल। तो वैसी भाजी खात हे, ऐसे ऐसे धर धर के खात हे तो भाजी। साक्षी ह कथे, "कैसे बड़े माँ, तोर हाथ लाल लाल दिखथे वो," ऐसे कहिके। हाँ। त मैं हा, ए हर कैसे कथे, "कर दादा हो, एहे वाले पकोड़ा खाए होही।" नहीं, चाइनीज पकोड़ा खात हस। हाँ? चाइनीज पकोड़ा नहीं, ये खा रही इसे लाल भाजी। तभे तो कहा, मैं कहा थे ना लाल भाजी कहा है कहिके। उतर, उतर, उतर। कहाँ जाएगा? लड़की मन असन ऐसे करे, हम धीरे धीरे मुंह में लेगे। मत दे ना। लल्ला क्या खा रहा है? जाम, खांसी आएगा लल्ला, मत खा। चल, काबर बोले? फेंक उसको। फेंक, खराब हो गया। फेंक दे। देखना कैसे छुपावत। क्या हो गया? बेंदरी? बंदर कौन है? इधर छुपा दे। आप, राम, इधर छुपा दे, इधर। आप, आप। छुपा दे, इधर छुपा दे। चाव हो गया। चल, चल, चल। देख सकते हो संगवारी हो, मैं यहाँ आ गया हूँ दुकान। और मैं सामान मन ला घलोक सेटिंग कर डले हूँ, पानी वानी भी ला डले हूँ। बस बैठे हूँ, देख सकते हो मोर सामान सेटिंग कर डले हूँ, सेटिंग कर डले हूँ, ओती भी लगा डले हूँ, सब चीज़ हो गए है। का डेढ़ सास के ओकर पति आ रहिस हे, तो दो ठो रखिया लइसे, तो यहीं रखाए हे रखिया, मम्मी ह एकर बनाही बड़ी। संगवारी हो, मैं 3 दिन पहली ये OTG और पेन ड्राइव ला रहे हूँ खरीद के। मोर मोबाइल पूरा फुल हो गए हे, एक भी वीडियो या फिर फोटो ना रिकॉर्डिंग नहीं होते, तो मैं पूरा फोटो ला इमे डालहूँ। अभी तक तो चालू भी नहीं करे हूँ, अब एला चालू करहूँ डाले के यार धीरे धीरे। और ये पेन ड्राइव सनडिस्क के हरे, सनडिस्क के अच्छा रथे, ये दे बहुत अच्छा पेन ड्राइव रथे। अब ये ओटीजी हरे, ये मोरे मोबाइल में फिट होही। मोर पतिदेव के मोबाइल बर दूसरा वाली ओटीजी ले लगही। चलो, मैं अपन काम ला कंप्लीट करथों संगवारी हो, मोर बहुत जरूरी है काम ला कंप्लीट करना। एदे संगवारी हो, मैं चप्पल दिखात रहे हों, मोर चप्पल बहुत अकन मन फैल गे। ये देख सकथो, एदे हमर भांची ह अपन घर जाए बर आ गे हे, तैयार हो गे है ना भांची? हाय कर दे, चल, हाथ दे। एमे सबसे छोटे वाले 1.5 साल से ना, ओकर बड़े वाले बेटी है संगवारी हो। चल नहीं सके ना, बोल नहीं सके। ऐसे कर भांची, भांची ऐसे कर, ऐसे कर दे बेटी, नहीं करता। आत हन संगवारी हो, देखो कुछ स्पेशल चीज बर, बाद में पता चलही आप मन ला। ये जानने के लिए आप सीखो ऐप डाउनलोड करें। चल, देखो संगवारी हो, हमन कहाँ आ गेन, हमन डायरेक्ट आ गेन ढाबा। देखथन ना का मिलथे। ए हरे मेनू, ए हरे मोर पति। अब देखथन, मेनू चेक करथन। सीजी 32 फैमिली ढाबा रेस्टोरेंट, अम्बागढ़ चौकी। अब देख के खाच खाच मत होते। खा लेना तो सबला। अब मोर पति देव करे ही ऑर्डर। रीसेट मारे मोबाइल। रीसेट नहीं मारे हूँ, एसडी कार्ड में ट्रांसफर कर दे हूँ, लेकिन रीसेट कराबे ना तो पासवर्ड वगैरह भी पता नहीं है मोला, जीमेल वगैरह। नया वाला पासवर्ड पता नहीं। हाँ, तो मोर वाले जीमेल के पता है ना, फिर राम के जीमेल के याद नहीं है। फिर लिख के रखे। और सही है भी नहीं, वो भी तो पता नहीं है। खोल के देख। और इंस्टाग्राम के भी पासवर्ड मोर पता नहीं है, मेन तो इंस्टाग्राम ही हो गया। संगवारी हो, देख सकते हो, हमर मन के नहीं भाई, एकर साहबजादा के बिरयानी आ गे। अब एला खाही, एंजॉय करही, लेग पीस। कितना बढ़िया दिखत हे एकर बिरयानी। ओकर साथ दे प्याज, मिर्ची, नींबू, और का है जी? रायता, रायता है सब्जी? तरी। सब्जी, तरी। और ये हरे रायता, ये हरे का बिरयानी, और ये हरे खावत। खाना कंप्लीट हो गए संगवारी हो, अब हमन जात हन इहाँ ले। देख सकथो पूरा खत्म कर दिस। अब हमन घर जाथन संगवारी हो, बहुत हो गए हमन के घूमना फिरना। अब घर जाबो, आराम करबो। राम भी देखत होही, बहुत समय हो गया हम मन ला निकले। राम हावे अपन दादी दादा करा, ओकर सेती कोई टेंशन नहीं है, ओकर सेती हमन आराम से घूमत रहे। लेकिन अब तो घर ला जाए लगी पड़ी भाई। ये व्लॉग ला मैं इही जगह समाप्त करत हूँ संगवारी हो। अच्छा लगिस होही तो लाइक करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब करहू और कैसे लगिस हे ते मोला कमेंट में जरूर बताहू। बाय बाय, शुभ रात्रि, जय जोहार। तो पीछा करे यादव को तेरी मैं दुल्हन बना कर रखूंगा मैं दिल के पास, मत हो मेरी जाँ उदास। गम तेरे जलवे पर आए भी होंगे, लेकिन पलक मेरे सांसों में होगी, फूलों की कलियों में होगी जरूर, लेकिन महक मेरे सांसों में होगी। गम तेरे जलवे पर आए भी होंगे, लेकिन पलक मेरे सांसों में होगी, फूलों की डोली में होगी जरूर, लेकिन महक मेरे सांसों में होगी। कौन सा गाना गा? चल तो फेवरेट वाला गाना सुना दे। पता नहीं कौन सा गाना। एक दो भी गाना तो सुना। हाँ, चल। कहना चालू करना था। दाजी, कोई भी गाना सुना दे, जरूरी नहीं कि छत्तीसगढ़ी ही। तेलुगु, बंगाली, संगाली, डंगाली, कोई भी सुना सकता है। बैठे ला आज तोरे नया बे वो। अरे दर्दीला वाले का, दर्दीला वाले, अपने एक्स को याद करके कोई गाना सुना दो। ये दुनिया को भुला के आजा, प्यार झूठा सही दुनिया को भुला के आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, किसी और से मिलने के बहाने आजा, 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 ओ आजा। तुझे देखा सही, तुझे देखो सही, मेरी यादों को ताजा कर दे। तुझे देखो तो मेरी यादों को ताजा कर दे। किसी और से मिलने के बहाने आजा, प्यार झूठा। नहीं आए जी, ओकर शादी हो गई है।